आज तू हनु का गाडी दिनी छी? तू तो हेटेती घण वाता करे छी कच। आणि ये आंग तो सुरू वेगी गाडी ता। कू करे आलते का आंगेर विचार। हे रामा तांडे हो। मार दोस्त। हा रे, जना। हा। अब साकी लोकून सांभळे बेटा। वा रे वा। मतलब तू सांभळ मार वात। जसी टेमे ना संदीप, कोण सांभळावू तू सांभळ बेटा। जसी टेमे भीमा कियो, 7 कुंटल अनाज याडी म कू खाऊं। वा रे वा। जना याडीन हरदे किदो, या म 7 कुंटल अनाज खाऊं, काई घरेन जाऊं करा बेटा, चिंता मत कर रे। हे। तोनी 7 कुंटल अनाज म खाऊं छू, पण जे दाड़ वाया आवच मन हरद कर, पहिला सीधा म फेकू छू, अन पहिलो जो बेटा विय म मांगू छू केन वचन दे देन गीच। पण भीमा नायकेर वाया कतरा दाड़े नी। ये थाम जा। थाम जा, जसे थामू छू। का तो हमने मालूम छे, मुंडा जाळे ती लय बा। जे सारू कच। हा। काई के ना? काई बोले? भीमा। वा रे वा। ये बाईन केरोच, 7 दाड़े घरेन तरगोच, होटो आतानी तांगडी लेलेन आयच। वाया लागरोच, वाया लागो तो कसो लागो रे? कोई फेरा ब्राह्मण छे रे, मुसळेरो सोटा घालरे छ, फेरा फररे छ, पण वाया कतरा दाड़ेरो छ? वा रे। 7 दाड़ेरो कियो, पण भीमा नायकेर वाया कतरा दाड़ेरो छ? हाव कोनी काई? मारो गुरु चराया, मना भीमारी वाटा वाटा। तम जतरा दबरे ते ओतरा दबरे ते तमार मर्यादा कशी कर? लोकून मालूम छ, ये चिड़े भला के, तो छिटा पर काई काई करिये काई। म देशेम केतो तो कि मार छिटा पर छ। वेदांग काम आहे। हा। पण तम जो छिटा पर ये खेल किदे देख। जोई सर लढे ना। सात आवच होता लोक काई सोचरेच, मुंडी मरोड़े प्लॅन। हा। मार आत्मा मारोच बळी एक दाड़ा। दुसरेरो बळी वो काई फोन करे देख तमुन। हा ना। वो तमार एकी पुराण केनी तमुन ई लक्कम दुचो तमुन। का केनी उंदर मारुती को तो केनी म्हणून मालूम पडता की लारे दाड़ा तारे। महाराज, ही गॅरंटी छे। आणि मार कॅपॅसिटी एवढी छ की मला दाड़ा करू छु। अरे वा। मारो गुरु चराया ना आये। अब बान सांभळ रे, साकी सांभळेची काय सांभळे रे? हा, सांभळेची। जसी टेमेन भीमारो वाया वेगो। हा। दनेती दन, दनेती दन, गड मंगळूरेती चित्रदुर्ग, चित्रदुर्गेती गड मंगळूरे लदणी चालरी छे। लदणी चालरी छे। हा, अशी टेमेन अभिषेक तोय मी कामेन आव सांभळ। जसी टेमेन लदणी चालरी छे, 12 वर्षे भीमा नायकेन। एकदा धर्मणी माता कपडा धोयेन गी खाळ्या। धर्मणी माता। अना भीमा, हेमा, खेमा, भीमा। ए, सांभळ रे। हेमा, खेमा, भीमा। भीमा नायकेर वंशाळी तम ले जारे छो। हेमा, खेमा वंशाळी हम तीनी ले जावाछो। तू एकलो भीमा नायकेर ले जो। हेमा, खेमा कत वस गेच। यात्रा आंगेरो अत्रिकारो कोनी होत है। एवढ्या गप्प होतरा। ये इनुर जोडी लेमानी मलू तू देखा मार जोडी लच। आप बाई पटकरे सवारा प्रमेदाडा आपण जो वा चालन थांबणं घबरेन महाराज। हा, ओके बस, ओके, हो नाही घडी, हा। आता एकदा जाळाचा महाराज गप्पेसा। जरा कचा, अति ताले मावे गो मोटिया। देख, हात फेर दिख रहा, तुम्हें तो पकड़ा जातो। मार नादार काही हेड धोरीच। हाव ने। बाजूरी बाई हेड धोरी, धरमणी ऊपर धोरी संदीप। जना बाई गोळे कस्तार कोसा लाग जाए, गोडीच वांदणी, एरो कोसा लागे, 12 वर्ष बेटा छे, एन केते साथी। दरबारी राव करे ते मस्त। दसई चढावताना मोठापणी मत करो रे, पुसू ना। असे गंधावडे कुत्रान खीर पचेनी जांगडे। अरे बाबा, काय हजम येनी। काय करते हो? हा ने। पियेन कसोळो दिने उंधाड़ पेट फोडी दे पी पी। काहीतरी तसे खरपट किदे। किदे कोण? गाडी हिंडरे तो एक टपीन मुद्देन भडकिरो, एक टपीन मुद्देन भडकिरो। कॅमेरा चालरो, यूट्यूब चालरो, बेसन सांभळो दिने। हा, पंडित नितम। मारी भेने बेटी येरी जाडी जाय वेळ छ। आज का वनवास आवगो तमार माई। ओनु सारू गीत गामा। हा ने। सारी रात काई बोलना के जा भेने, ओनु सारू तसे गीत गामा। चार बेटी छ मारी भेने। जेन कच। आवत फुलेरे बागेमा खडी उभी माय। याडी, गीत गायची मार जोडी। तसे नाचायची। गप्प बस। एवढी सांभळ याडी। ई गीत सांभळ थोडं कामे नाव दे। हा, बराबर छ बा। ओत फुलेरे बागेमा खडी उभी मा। आंगेर कडी काई कच। ओत वीज कडकी रे चमक उठी मा। ओत वीज कडकी रे चमक उठी मा। तिसरा कडी। वाय, वाय। आजी काई कच। काई बोल? ओत भाया ग मारो गलक उठी मा। शेती सांभळीची, ओत फुलेरे बागेमा खडी उभी मा, ओत वीज कडकी चमक उठी मा, ओत भाया हाक मारो गलक उठी मा। लास्टेर कडी काई कच। हा ने। ओत गोबर दिनो गोकराई मा। ओत खोडो भरा दिनो। गोखाईन लाई मा। मारी भेने। आओ। घणी आजी तो तमारी गीत। अरे वा। आजी घणी शिका जाऊ, म पण टेम छेनी। हाव नी। 6 वाजणारे छ। हेरे सारू आजी काई कच मारी भेने छ। हा। आजी कु गीत गाऊ छ। जाऊ के दिए भाया रे देवाळे नाय। जाऊ के दिए भाया रे देवाळे नाय। गम छेनी। आया दरवाजे जाऊ। अरे, ये बाजू से डगरे तुम्ही हेर जान निघल्या, काय करायची? तो थोडा छोड मेलो छू। हा। अरे, मारी याडी वाया नाचो छो तम। हनू ले जा, हनू का करो छो? हा, बंसी जाधव, गोविंद राठोड, वरवडीती 50। अजी भावनी। काई केरी आचो वके हनू करच। काई केरी खराब। सत्यानाश वके करच। वारे वा। कसेर करच हनू? छ याडी, ये तमार जो भी छ चोटीती। ये जय गोरी। शंकर गोपाल राठोड। आज शंकर गोपाल राठोडेर नामेर ऊपर वर अर्धांगनी आज बाई 100 रुपया करतानी पतिदेवेर नामे पर दिनी। देख, माटी कन्ने मोटो रचाडी। आज म तोन पूछो की तार नाम कया, तार नाम पूछू क्यों मा? कोनी, मार पतिदेवेर नाम कय की। आज शंकर भिया तोन धन्य करे की अस अर्धांगनी मळी। आणि एवढी सांभाळ रे। हा। आणि जे विचार येताने व्यासासे दी मीना रांकेन मळवो मग। नाही तो मला तरी फोन आहे 11 तारीखेर, तो ना काई को थोडसे लेट जातो, मळतो कोनी। आज घणी फोन आहे ते, फिर भी मग आज कमलापूर भागेर माई एक वर्षे एक सारी आऊं मग, बार बार आऊं। का तो मग बोलेरो यादगीर, बीजापूर। ये दी भाग मार फेवरेट, घणो बोलू मग। फिर भी भागे नाही आता प्रेम दिने, सारी रात बेटे लोक, अबे लगा घे कोनी। मग केरो तो कोई बेसे नी काय को, पेटी वाळेर सामना। ए, सारी तांडो बेटो जे भजने वाळा बेस रे कोनी। सारी तांडो मुद्दम बेटो देख, आते आते फोटो फसा रे। हा, हा, थांब। 40 वर्षेरो गोडो माणस तू। हा, तार अतरा पुराण केरी कन छेनी, बीजापुर भागे माई परेशान तू। ओन कच्चा पकडला, ओन चेटी फाटून मारायचा गेला तो। ए ओढणी कोण ओढायो रे राम? हा, हमार भजन सांभळ। ओढणी कुण ओढाय रे राम? वा रे बाबा। राधान कुण नचायो रे राम? म असी सालेरो प्रिन्सिपल छु, प्रिन्सिपल। रे दा। हा। ए वासळी कुण वाजायो रे राम? एक बार, एक बात, आप हमार में, आपण में एवढा दम छ की आपण काय पूर्ण कावर एक बाजू तर लारे बाजू शिफ्ट करायचा म्हणजे धैर्य। हा म्हणे। खूप करू। खूप असं सांभाळून टाक। खूप करू। करा। काही छेनी। नाही बळदे प्राण। हा भाई। हे सर्व शांत तत्व। Okay boss. महत्वाचं मोहन। हा। आणि तुम्ही मोहन हेडे बोलणं गलत होतं। न बोलणं। हे मारण वाते चालू ती। न बोलणं। मोहन। संसार वजन वेगळं केलं, वो चायकेन पडे माय पिच्छे माय। वो उन्हून केच का? जना कच। हा। राधा कुणाला जाय रे? सुभाष चव्हाण, बलसूर, उंबरगाव भाई, ओते आये कोई भजन करीचा, वरवरती 51 रुपया दिलो।